रितेश भाई, तोर भाभी लेके आवत हंव, पूरा रास्ता ल कमल के फूल से सजा दे। सारा पिंड देखूं खड़ के, होना जिस दिन तेरा मेरा ब्याह सोहणिया। कत्ता मया दिखत जी तोर आँखी में मोर बर। ए दई, छाती कोन रिसा गे रे। दिखा तो तोर धोरना ला। अबे नितेश। का बे? साले रद्दा म कमल सजाए बर बोले रहे हंव, कीचड़ नहीं। अरे त भाई, कीचड़ में ही तो कमल खिलथे, अउ दो प्यार करने वाले अइसने चिखला म घुलन के मिलथे। अबे साले। सुन सुन मोर मया पीरा के संगवारी। अरे, ए साल हमरो ह कहत रहिस यार, मोर शादी करे बर, जानथस दाई बाबू मन। मतलब मैं तोल घोचू दिखत हंव? साले कोन बाप तोल अपन बेटी ल दिही बे? साले तोल देहे से पहिली ना कुआं म ढपेल दिही अपन बेटी ल। अरे उतना भी करिया नहीं हंव, समझे? कैसे बे? एती बैठ के तुमन गप सप मारत हा। मोर शादी ले एती दू दी हफ्ता हो गे ना, तुमन बारात गए हा, अउ ऊपर से मोर शादी में नहीं आया। अबे आषाढ़ में शादी करबे त कोन आही चिखला सनाए बा? हाँ, हाँ, ठीक कहत हो। वैसे भी बेचारा पास एक ही ठीक कपड़ा है, वो भी स्कूल ड्रेस। वो बात अलग है। अउ साले कहाँ तो देखे जाइन बे तोर डौकी ल, अपन थोथना कान ला देखे, किसना डौकी है ना किसना। अबे जइसना भी रहे तो कम से कम दोस्त के नाते आना चाहिए तुमन ला। अरे नहीं जान भाई, नहीं जान, हमन ला अच्छा नहीं लगे तोर डौकी हमन के जूठा कपड़ा धोही। ना रे, ठीक। हमन ला अच्छा नहीं लगे तोर डौकी हमन के जूठा कपड़ा धोही, पता नहीं करिया धन खेबड़ी होही। ठीक है साले, लेकिन बात ला पहली बोलना, खेबड़ी जैसे होही। अबे जइसना भी रहे मोर डौकी है, कम से कम दोस्ती के नाते कम से कम चाय तो पिए आया रे। चल, अब अतना कहत हे बाबू, तो दूसर के ना हाय नहीं लेना चाहिए। चल, तोर डौकी ला। साड़ी पहिने ला कहेंव, सूट। तुमन बैठा भाई ना, भौजी करा तुमन चाय बनवात हंव। पाउडर मंगाए रे हो, क्रीम लेके। खेबड़ी सेबड़ी देखाए लाने, मैं दुकान कति ले आत हंव, बैठ। बैठ बे। हाँ, मैं नहीं बैठा हूँ। निकाल साले करिया। भाई, मोर चाय में थोड़ा नमक कम डलवाबे। अबे, नमक नहीं, शक्कर डलाथे। हाँ, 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 उसने है। हम बड़े आदमी कभी कभी नमक के चाय भी पी लेते हैं। जानू। हाँ जी, बतावा। आज तोर पति अपन जिगरी दोस्त लेके आहे, जा जल्दी चाय बना, तोला दू झन देखे आहे। तोर घर के काम म ना मोर जांगर ह पिरा गे, तोर मुंह देखाई के चक्कर म चेहरा ह खिया गे। घर म शक्कर नहीं आवे, शक्कर लेके आ, शक्कर ह सिरा गे, चल जा। तड़प तड़प के इस दिल से आह निकल। हाँ, लुट गए। तैं कइसे मुंह लटकाए हस बे? देखे, ओकर डौकी ल देखे, कइसे खेबड़ी रिहिस ना एकदम। मोला पहिली ले पता रिहिस, ओकरे ले मैं नहीं। बे साले, जात पहिली देख के तो आ ओला। खैर, देख ले तो ज्यादा हंसी आही। माँ कसम भाई, ताबड़तोड़ एकदम रे धाकड़ डौकी बे, एक नंबर सेटिंग कर लो, कइसे टाइप के लगत हे भाई। अबे साले, वो मोर आइटम हे बे, पता नहीं साले करा कइसे आगे शादी होके। कइसनो भी रहे भाई, लेकिन ना माँ कसम एक नंबर हे यार। चल बा, दूसर के डौकी जइसे पराए जइसे नहीं देखना हे। मैं देखत नहीं रहे भाई, मैं लाइन मारत रहे। चल बे, चलथन घर। भौजी, ये भौजी। का होगे? आवा तो, आवा तो। भैया हवय? काबर? हवय का? नहीं हवे। नहीं हे। त देवा ना। का दूँ? देवा ना। का दूँ? साग देवा कहत हों, हमर दाई नहीं रांधे। बढ़िया रांधथे कहिके सुने हों। ला दे। अरे, बकलू तो चल दिस, कइसे रुके हस? वो तो साग ले बर रुके रहे हों, बढ़िया रांधथे का भौजी? तो चिख के देखूं का जी, ले कोई बात नहीं ना। तैं तो हमर घर के साग ला पसंद नहीं करस। साग मांगत। अरे चिख के देखूं कहत रहे पगला, ले कोई बात नहीं, आन नहीं, टाटा। हाँ जी, कहाँ चल दिस? वो तो चल दिस वहाँ। कती? पता नहीं भागे का हे। अच्छा। बाबू तो नहीं हे ना घर में? नहीं, नहीं आवे। नहीं। कइसे, कइसे लागे तैं का जादू करे वो। रात साले तोर नींद हराम करत हों आज। खड़े होके करे रे इशारा, सजन बेली जान मारे ओ। प्यार तोर से करेंव, कोई गुनाह तो नहीं करेंव गा, प्यार तोर से करेंव। 4 बज गे हे, गरुवा ल बांध देबे, अउ मैं जात हंव मउहा मारे, कुकरी ल लान देबे। हाँ जी। जब ले तैं मोर जिंदगी में आए, मोर हर एक दिन तिहार हो गे। आज तोर करा शादी के बाद मोर दिल बीमार हो गे। हाँ जी, जल्दी आबे, मोला मूवी लेके जाबे। अउ नहीं आता? अगर तैं जल्दी आ जाबे, तो तोर बीजेपी के चिन्ह से तोर स्वागत करहूँ, अउ अगर तैं थोड़कन लेट करबे ना, तो कांग्रेस के चिन्ह से तोर स्वागत करहूँ। अगर आबेच नहीं करहां त? तो फिर केजरीवाल के झाड़ू तो हावे। ओहो, अब तो झाड़ू मारे ल भी सीख गे तैं। तैं मोर जिंदगी ल पूरा झाड़ के इहाँ झाड़ू मारत हस। अउ तोर कर 4 दिन काम मिले नहीं आता, शादी कर देते हैं। मैं तो तोला कतका बार बोले रहेंव कि तैं मोला ले चल। वो सब ला छोड़ हटा रे भैया, अब शादी के बाद कतना सुग्घर दिखत हस तैं। चल अभी मोर संग चल भाग। नहीं, मोर माँ बाप मोर पसंद के शादी कराए हे, ओकर पसंद के मैं शादी करे हूँ, मैं नहीं जा सकूँ तोर संग। ओहो, अब तो भाषण मारे ल भी सीख गया। चल मोर संग चल जा भैया। हाथ छोड़ मोर, अब मैं तोर साथ कहीं नहीं जाऊँ, अब मोर पति ह मोर लिए सब कुछ हावे। वाह रे पतिव्रता नारी, ओ तोल का दिलाही भिखारी? वो जैसे भी रहे, मोर पति हावे, तैं जा ए करा ले। कहाँ जात हस जी? जात रहेंव घर गा। घर जात रहे? हाँ। घर में रहिस त ओकर पीछा करत रहे, करत रहे त यहाँ तक भी आ गे। तोला अतका भी ध्यान नहीं है का कि ओकर शादी हो गे हे? शादी से पहली तो बोलत रहे ना तोला ले जा कहिके, फिर तो तैं तो भाग गे रहे। अब का हो गे? हाँ, काकरो घर के बेटी बहनी ला ना इसने बदनाम मत करे करा यार, समझे? ये है, इसने चाहत नहीं है, हाँ। जेकर बहनी रथे ना, ओला बहुत सोच समझ के काम करना पड़थे। यही हाल अगर तोर बहनी के साथ होतिस त तैं कैसे करते? दू गुटा काट देतेंव साले ला। हाँ, तो मैं का करंव, काट दंव एला? हाँ भाई देख, अतका दिन ला कुछ भी रहिस हे, अब ये काकरो घर के बहू हे, काकरो बेटी हे, काकरो इज्जत हे। ओकरे बोलथंव, का जानथस कि सबके इज्जत करे करव, बेटी बहिनी के मान मर्यादा ला रखे करव, अउ ऐसे दूसर घर जाके ना ताका झांकी वाला काम मत करव। अब तुमन जवान हो गे हवा, बिहाव कर लेवा तुहू मन, समझे? मैं अतना बोलत हंव, तैं मोबाइल में का करत हस? तोर बहिनी के फोटो डिलीट करत हंव। अउ आज के बाद ना, ये तोर पाँव छू के कहत हंव कि दोबारा इसने नहीं करन भैया। सही बात ना। अब महूँ तोर पाँव परत हंव भैया, मैं जात हंव, ठीक है? ये साले। तिरछी नजर मार के टूरी जाबे तैं कहाँ, मैं भौंरा खोजत रहिथंव जिहाँ जाबे तिहाँ।